धीरे धीरे बरा। जय धरम होरमार आलारिन, जय धरम होरमार भैयारी। पूर्व तार से। बहुत ही सुंदर और बहुत ही दव ले इन्ना चुड़ी पद्दा की धरती नू बिना धरम आयो गही जेनो उपवास की दव बेड़ा नू पहान पुजार बाबा गर होरमा मिलरअर की इन्ना अक्कुन एम झंडा गाड़ी, और अक्कुन बढ़िया से एम सालन ती बरअर की एड़पा नू झंडा गाड़ी और संगे संगे एम अक्कु चाली नू झंडा गाड़ी नना लगदम। एड़पा नू इसलिए जरूरत रई कि नम्है इन्ना आलर भटकाव और बिखराव नू बहुत ज्यादा मंजर केरर और बहरी के चाला झंडा एरदन, लेकिन भीतरे बहुत बहुत नन्ना नन्ना धर्म की आस्था और विश्वास और नन्ना नन्ना धर्म की पूजा पाठ कुर्सी किरकिरी। अदिन ओथरा गे इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की सुंदर से अगुवाई नू एम बढ़िया से इन्ना भीतरे हूँ आराम से सहज तरीका से होरमन तेंगा लगदम कि नम्है धर्म ईद हिको, नम्है चाला धर्म ईद हिको, प्राकृतिक ईद धर्म हिको, से ले बहरी हूँ, भीतरे हूँ, हुरमी अड्डा नू नमा गे चाला गही, चाला गही, चाला गही, प्राकृतिक गही, प्राकृतिक गही आशीर्वाद मन्ना ची। इन्ना उचुड़ी पद्दन ता नायक बाबस रअस, आस निंग्है परिचय तेंगा साहेब, अदी के बाद में कुछ संदेश चिआ, ताकि निंग्है संदेशन मेनर कालर प्रेरित मनोर और पहान बाबर और पद्दन तर हूँ बरओर। एंग्है गोविंदा उराँव हिको, उचुड़ी तल्लिक जन, और एम बिना गही इन्ना एम झंडे गाड़ी ननादम, पैरिन ती उतना गुट नू, एम अदी भितरे बहरी झंडी ननादम, होरमा चितरंजन, धर्मेस आशीर्वाद रअदस, और पद्दन ता होरमार बहिन रअनर होरमार, एकदम बाकी। तो बहुत ही दव ले पहान बाबस की नायक बाबस की अगुवाई नू अक्कुन प्रार्थना मना लगी। सचमुच नमा गे अख़ना रई कि नाम इन्ना अख़ना बलना बहुत ज्यादा भटकाव मंजकर केरका। चले इन्ना चाला आयो चाल चिअर की इदी आशीर्वाद चिच्चा, 7 दिन की उपवास चिच्चा और उपवास इन्ना पूरा मना लगी। इन्ना एम उपवास झंडन चाला नू एड़पा नू और चाली नू इजताचकम और संगे संगे अक्कुन एम बढ़िया से प्रार्थना ननर की, धरती पूजा, ख़ेख़ेल पूजा, भजन, अदी के बाद नू उपास तोड़ाई गही कार्यक्रम मनो। तो होरमर पत्तर के और नेम हेन्ने नना की कोशिश ननके, अपन धर्मन बचबआ गे जो भी उपाय मनो, जो भी निंगा गे लग्गा लगी कि सचमुच नम्है आलारिन भटकना रोकना की कोशिश या आरिन अपन धर्म नू ओन्दना की कोशिश नना गे जो प्रयत्न मना लगी अइय्या नीम हूँ पत्तर के और सहज मनके इन्ना कर्म कांड नू फसरना मला। नाम बहुत सारे कर्म कांड गुट्ठी नू फसरदत कादत। कर्म कांड एन्दरा हिके कि मतलब इदिन मना चिअना ची, इदिन मना चिअना, एन्ने मना ची, अन्ने मना ची, बहुत सारे नाम भटकाव चल कादत। लेकिन इन्ना नन्ना धर्म ता आलारिन एरदन, आरिन होरमारिन एरदन, आरिन कि नम्है कुँड़ुख़ भइयोर, आदिवासी कुँड़ुख़ भइयोर ने एकासे अपन धर्म तर नतगोम बअर की धन से, दौलत से, एका लालच, लोभ लालच, तमाम तरह के उपाय नन्नर। और नाम इन्ना अपना धर्म जे नन्नर आरिन आलोचना, निंदा, शिकायत नन्नर, बहुत दुखदायक कत्था हिके। से ले इन्ना एम अक्कुन प्रार्थना ननर की झंडा इजतादम, उपवास झंडा नू चुड़ी पद्दा की धरती नू। जय चाला, जय करम बाबा, जय सत धर्मेस, एम्है होरमर गही अर्जी बिनती मेनके। हे चाला आयो, एम चाल चिअर की अक्कुन प्रार्थना लगदम, एम्है प्रार्थना मेनर की और एमा गे आशीर्वाद चिके। मीना उराँव गही, बीना उराँव, बीना उराँव गही 7 दिन गही उपवास गही दव बेड़ा नू एम एड़पा नू चाली नू शक्ति झंडा नू इजतार की शक्ति आलदम, निंग्है पूरा शक्ति चिके और धर्म गही डहरे नू एका गे एमा गे हँसी खुशी से रआ गे आशीर्वाद चिके। जय चाला, जय चाला आयो। अन्नेम मिंख़ा शरीर शांत नना। जय चाला। जय सरना, जय चाला आयो, जय चाला, जय करम बाबा। चल बरचा, चार के, चार के। पूरा चार। सावन चिके, धरम गही डहरे नू एका गे, एकता गे, सरनन ती, चालन ती आशीर्वाद चिके। हे चाला आयो, हे सत धर्मेस, एम होरमर नायक पुजार बाबा गही अगुवाई नू और धरम बाबस गही अगुवाई नू उपास तोड़ना गही आदेश ख़क्खरकी रहचा। इन्ना आदेश के अनुसार एम होरमर संगे संगे मिलजुल के उपास तोड़ालदम। एम्है उपास तोड़नन पत्तर के और आशीर्वाद चिके। हे चाला आयो, हे सत धर्मेस, हे करम बाबा, हे करम बाबा।